सन ऑफ बइहा रहत हे संगवारी हो, त हमन ए छेरछेरा मांगे आ रहे हैं। अब हमर गाँव दारू मिले हे। हमर गाँव में छेरछेरा कम और दारू ज्यादा दे, ठीक रहे, हमन सब सांड हो गए हैं। ये सब क्या देखना पड़ रहा है? जगदीश अउ जगदीश दुकान है, 2100 कुंटल कहत हे। अउ मयाराम 2300 कुंटल कहत हे। 2300 रुपया कुंटल कहत हे, त हमन देखथन अब जेकर जगह मोल भाव खपी, तेकर जगह बेचबो। हाँ। त जय जोहार संगवारी हो, अब हमन आधा गांव ला घूम चुके हन, जेमा आधा गांव अउ बच गे हे। त हमन रिक्वेस्ट करना चाहत हन कि हमन के फैन ह बहुत बढ़ चुके हे कि ये दे देखा, तब हमन पहली ये दे मांगे जात हन हमन के लकेश्वर गुरु जी का। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली। वीडियो रे वीडियो। त जैसे कि हमारे छुपा छुपा, त जैसे पंच महोदय, हाँ। हमार पंच महोदय, त जैसे कि हमारे पंच महोदय पूरा झोला भर दिस। लकेश्वर बघेल। हाँ, हमन ला आधा बोरा। एक टुकनी धान दिसे। हाँ। त एला हमन धन्यवाद कहत हन, जो हमन ला एक टुकनी दिसे। हाँ। जे अभी 1 बज गे हे, अभी बरस नी करत। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। हाँ। त चलिए अब आगे की ओर बढ़त हन। बरातू ठेला। बरातू ठेला। हाँ, देख तोर चक्की मेर पूरा हे हो गए। तो जैसे कि हमारे कोरियोग्राफर देवेश चंद्र जी यहाँ पर साइकिल चलाते हुए एक बोरी, आधा बोरी धान ला धर के 12 झन मा। 12 झन मा। आधा बोरी होइस हे। हाँ। अब सोच लेते हैं। तो जैसे कि हमारे आधा खैरखा लोग इधर आ चुके हैं, जो एक, तो यहाँ पर इसका हम लोग इंटरव्यू ले लेते हैं। तो आप ए सीताराम। सीताराम, 21 रुपया? हाँ, हाँ। तैं कै रुपया में लेबे? मैं नहीं लूँगा आपको पैसा में। आप कितने झन के ऊपर गए हैं छेरछेरा मांगने? मैं कहीं जगह नहीं गया हूँ। नहीं गया। हाँ, बोलिए, क्या बोल रहा है, बोलिए। तो क्यों नहीं गए छेरछेरा मांगने आप? क्योंकि मैं दे रहा हूँ छेरछेरा, तो मैं क्यों जाऊँगा मांगने के लिए? बच्चों के लिए दे रहे हैं। आप जैसे बुजुर्गों को थोड़े देंगे हम लोग। हाँ, हाँ। आप तो एकदम बुढ़ा लग रहे हो, छेरछेरा मांग रहे हो, बुढ़े। हाँ, हाँ। चलिए और बोलिए, चलिए, चलिए। चलिए, इंग्लिश में बात करूँ क्या? हाँ? इंग्लिश में बात करूँ? इंग्लिश में बात करो, बिल्कुल। अच्छा, आप बोलिए, चलिए। मैं बोली हूँ? हाँ। What is your name? My name is Tilakram Sidar. हाँ। बोलिए। What is your father's name? My name is father's name Chamru Sidar. हाँ। बोलिए। What is your mother's name? Mother's name पकली बाई। तो चलिए, आपसे विदा लेते हैं। बिल्कुल धन्यवाद आपको इंटरव्यू लेने से। अच्छा, चलिए, हाँ। आपसे मिलकर बहुत बढ़िया लगा। अच्छा, अच्छा, अच्छा। चलिए, जाइए, चलते हैं हमारे जैसे आगे की ओर। आपको ना इंग्लिश नहीं आता हो, मेरे पास आ जाने कोर्स करने के इंग्लिश के लिए, जाइए। बिल्कुल, बिल्कुल। जाइए। त जैसे कि संगवारी हो, हमन ला अपन तिलक भैया से मिल के बहुत बढ़िया लागिस हे। त ओकर कर हमन ओकर इंटरव्यू ले हन, जैसे कि ये दे हमर दीपक तिरवाल जी सैलून वाला। त हमन के बीच में मोटो ब्लॉग का कथे ला, ब्लॉगिंग, ते मा कोई गारी गलौज करथे ओकर चट। तो जैसे कि हमन देख सकत हन, जय प्रकाश सिदार जी घर हमन आ चुके हन। यहाँ पर हमन के बड़े दई ए मिट्ठू। 12 गिन के 24। 12 गिन के 24 बोलत हे। मारे वारे बात। हाँ। कर दो, आधा कर दे। आधा कर दो। हाँ, हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच, एक, छः, दू, तीन। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो जैसे कि संगवारी, हमन अब दूसरा घर जाने वाला हन। अब दूसरा घर जाथन त हमन ला का रिएक्शन होथे, आप मन देखथन। अब चल के चल आवत हमन के गैंग पहुंचत हे, आधा गैंग ये दे, ये दे, इहू हवय, हाँ। भुला गे रहे। तो हमर छत्तीसगढ़ के एकदम नेचर है, एक नंबर रथे इति के। तो यहाँ पर देख सकत हन हमन। जल्दी आओ, जल्दी। छेरछेरा। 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 हाँ, वो छेरछेरा देवा ना वो। हाँ, वो। हाय, का आखो? अत्ते कन चिल्लाए के बावजूद भी मन नहीं निकलत हे, मतलब सोच सकत हे, मन कतका घक्खर हे। ए डोकरी, छेरछेरा देना वो। जम्मू कश्मीर। रोटी तो बनात हस, कहाँ से मेहनत करत हस? चल, रोटी दे त हमन ला 35-35 ठा, एक झन ला। 35 के सब कहे, चावल के बदले। चल, डोकरी, एक कर दो भाई, लास्ट में यूज करेंगे। 52, 12, 1। गिन के 24। 1, 2, हाँ, 3, 4। ए डोकरी, मरे दे बिट्टी। देख तो पहली कतका झन हमन ओती दे 25। ए देख रे, आवर रे। साते झन दे भाई। धर कम। 12 झन हमन। ए देहान। देख ले, हमन ना 12 झन हवन, त हमन ला ना 12 के हाथ म तह देबे। अब मोला नहीं पानी खींचा ना। ना, बंद हो गया। ए हे ना है वो। हाँ। हो गए। ऐसे करते। ये करना है। तो जैसे कि ये हमन ला ये डोकरी मिले रहिस, त ये हमन ला देख के अत्यंत खुश हो गई रहिस। तेला मैं का बोला, मोला कुछ समझ नहीं आइस। अर्थात हमन ला लाइन मारत हे। लाइन मारत हे। ये हा मेन बात हे, मेन बात हे। ए, रुक ना, का हमन दिही कोन रे? दिही? भाई। हमन देबो तो। अतका होही ना। दे भैया। कैसे नहीं हो हो जाए वो भाई, दे दे। का ठीक आहे हो? क्या कर दे? फुर्सत कर। क्या बात करता? वाओ। ये ताली मारा क्या? ताली मारा कर लिए। अब छेरछेरा देवई बंद हो गई। चलाओ। समीत भाई। हाँ। इधर आओ, इधर आओ। इधर आओ, इधर आओ। हो। और का गुलजार भैया। मैं दे लाग दो, मैं रांट दे, इतने दे करके जी। ला, पोकलेन भाई। पोकलेन के दे, ब्रह्मा दे। दो। ये टार देने का। तीन, एक ऑलरेडी लुका दे का। धरा मुंह भर दो। तोर बल, मोर बल एक ठो स्पेस लगा के देख। हाँ, नहीं, नहीं। ए, कर, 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 दो बार देख, देख, मोरे। ए, ध्यान दे, नहीं चला रहा, चला। बहुत बोल रहा है जी। कैसे कहे वो? कैसे कहे? हाँ? ओ मोटे है करही ओला का। का करही? का? देखा थे, गोठियात तेला जब बोला, ये खींचा था, ये दे, ता गोठिया हाव करना रहे। हाँ, वो। आपने कही का खींचा। ओकर साकर टूटिस हे, गोड़े नहीं मतलब। हाँ? तोर मा, तोर ना, तैं जिसना पाबे तिसना नाच। हाँ। कत्ता टाइम का? 1 मिनट तक। 1 मिनट। तो जैसे कि हमन के बिक्की डांसर यादव जी, ओह हमन के प्रस्तुति दिखाना चाहते हैं 26 जनवरी कल, पर हमन आज दिखात हन। चला। एक, दो, तीन, स्टार्ट। प्रोडक्शन। ये क्या बात, क्या बात। ताली मारा, ताली मारा, ताली मारा। कहाँ जात हस गा? अउ कुकरी उकरी? खा डारे। खा डारे? अउ मोला कइसने पूछे तो? तो छेरछेरा में भुला हे तो कहाँ पूछ? हाँ, फोटो खींच लेना। फोटो खींचत हँव। हाँ। मस्त दिखत हस तैं। फोटो खींचव? खींच ना भाई। ये दे खींचे हँव एक ठा, चला। संगवारी हो, हमन के ये छेरछेरा मांगत मांगत हमन के फट गे हे। तौ खुश रह। कै झन हस रे? एक झन हो। एक झन मारा लियो। कै झन तुमन? 13। 13। एक, दो, तीन, झन हे, चार, पाँच, बस, बस, छः, 13 हो गए, चल। सात। बस। हो गए। क्लियर। अपन के धान कामे नहीं हो रही, जाना ना साल पूरा पर्ची पुरता इकरे बारे। 12 हो गए, देख। अभी अउ कहूँ आ जाही त नहीं। नहीं है, नहीं है। बंद करवा दे हन वो। क्या कुटवा खाबे वाला? संगवारी हो, देख सकत ह, हमन ए पठार गो, तो देख सकत ह कि हमन ए दे मैदान म पहुंच चुके हन। त मैदान म पहुंच के हमन ला अतका लेट हो गए हे, 12, 1, 2 बज गए हे, तभो ले हमन छेरछेरा मांगत हन आप मन बर, काबर कि ब्लॉग बनात हन। ए हमन के फर्स्ट ब्लॉग हे। देखा संगवारी, हमन के कैमरा क्वालिटी ठीक नहीं हे, काबर हमन करा आईफोन नहीं हे, अउ आईफोन नहीं हे, काबर के हमन करा वीडियो की क्वालिटी नहीं हे। शाबाश बेटा। त हमन के अगर 10K complete हो जात हे, त हमन आईफोन उतरे नहीं होही, तेला धर के आबो, अगर आप मन के सपोर्ट रही त। त जैसे कि हमन के एक ठऊ दंगल ह मिल चुके हे, त जेमन एमन के ह डबल हो चुके हे, एमन के ह। लबारी। ये दे, ये दे, ये दे हमर सीजी स्टार शिवा दास। अउ ये दे जो ह अभी अभी ये जम्मू ले आए हे। ये दे हमन के दूसरा टीम, ये दे, ये दे भाई जो उहू ह बरा खात खात बरा निकालत हे। हाँ, हाँ, तो है, ना जाना था से, का बना थे। अरे, टूट जाए, धीरे धीरे करना। हाँ। दो बार हो गए, दो बार हो गए। चला भाई। 100-100 के लिखा है। पैसा है तो पैसा कदी। मैंने कहा डबल कमाबो करा। हाँ, तुरंत धान लिखा नहीं बेचना। कितना होइस भैया? 44। 44? मतलब 4400 रुपया। तेला कैसे करबो? एला एकर पूरा महुआ दारू मारबो, दबा के कुकरी खाबो। तो जैसे कि संगवारी हो, हमन ला धान ला बेच डारे न, धान के पैसा घलो आगे, त अब एला बांटे के देरी हवय। आवा बांटथन। क्या जी? देवा, ये दे। हमर वीडियो ला, वीडियो ए, पाए भाई, पाए रे, पैसा, पैसा, पैसा। रियल हे संगवारी हे, कोई नकली वकली नो हे। पतियावा या मत पतियावा तुमन ला। आप मन ला एकर प्रूफ घलो बता देथन। ये देखा संगवारी हो, महात्मा गांधी हंसत हवय ओकरा। चार, पाँच, छः, सात भाई। हाँ, तो बते ना, 7 बजे 11। सुन ना भाई, का कुछ खाबो पीबो, चिकन खाबो। चिकन।